ଦରିଦ୍ର ଦୁଃଖିତ ଭାବରେ କହି କିଛି କାଳ ରହି ଅଳିରି ସମ୍ପତ୍ତି ଶିବ ପୂଜା କାର୍ଯ୍ୟ ସଦା ବଳାଇଲି ମତେ ଥିଲେ କବି ପ୍ରଧୀ ଶିବ ସେବା ପ୍ରତି ଅନ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ ତାହାଙ୍କର ନଥିଲା ଅତି ପରମ ଧାମ ସୁଦୀପ୍ର ପରମାର୍ଥ ଜ୍ଞାନୀ ଶମ୍ଭୁ ଉପାସକ ପଣି ହରି ପ୍ରେମେ ଧାନୀ ତାଙ୍କୁ ମୁଁ ସେବିଲି ହୁଏ କପଟ ବିଚାରି ଦୟାଳୁ ସେବି ପ୍ରଣୀତି ନିଯୁକ୍ତ ସଦାଚାରୀ ବାହାରି ଦୁନିଆବର ଦେଖି ବିପ୍ରବର ପଢ଼ାଇଲେ विद्या मते पुत्र परकार समूह मंत्र देले मते पंडित प्रवर नीति नीति बुझाउथांती शिक्षा सो विचार शिव मंदिर जाई नीति करे जप खुद खाए ध्यान कर्म अभिमान पाप जाति नीच जाति मत मलिन ममति फल हृदय भरा मोह निज हरिजन देखिले चिड़ई नीति करे विष्णु द्रोह आचरण मोर देखि गुरुदेव प्रबोध जयंती नीति हृदय मोर किंतु प्रभ जाहे बढ़ी फल की गुणी सुनीति दिने डाकी गुरु मते कहिले बुझाई नीति धर्म शास्त्र सब आदर्श देखाई कहिले शिव सेवारे फले सिना नर श्रीराम शरणे भक्ति लभे निरंतर।